हलातेच ना मोका जी। हाँ? नहीं क्या? हला चलो, हमन हलातेच ना मोका। ऐसे का? हाँ। तो कैसे, सब बने बने? कहाँ बने बने? कैसे? हाथों तेली पटे साले। ऐसे का? हाँ। तो डेमोक्रेट के सीएम मिले बढ़िया। हाँ रे भैया, वो सब। हाँ। डेमोक्रेट सिरप। नहीं तो गौरक्षा पिए कर। 4 दिन पिए कर। तो नहीं मारी। मैं नहीं मारे हूँ। ऐसे? बाजू वाले पड़ोसी मारे। अमर वमर खाए होबे का जी? भारी भयानक। ऐसे? हाँ जी। कैसन टाइप के? अलग टाइप के अमर खाए रे। हाँ, हाँ। वो हाँ, रावण ह मरिस नहीं। का? ओकर खून ले चढ़ गया? नहीं। का? वो पसिया बुहारी के पिए जो। अरे, यार, बड़ा विचित्र हमारे भाई। का? का भैया? हाँ? भौजी कहाँ है? तोर भौजी है? हाँ। तोर भौजी है? हाँ। नहीं, कहाँ गए भैया? हैं? कहाँ गए हो? अब आप है। काला वाला आदमी तो नहीं है। अस्कट? कैसे अकस्मात होया तुमन? भारी अस्कट। हम खोजत हन ते मिलत नहीं है। तुमन है वो अस्कट मत खोजी। भाई है तो कैसे भी अस्कट है। ऐसे? कैसे करना? ये अस्कट ला खत्म कर देंगे। का खत्म कर दे भैया? हाँ? का खत्म तो रात दिन तो है। तो भाई कोई हम नहीं भेज सको ना। बाबा। वो अस्कट आ जाए। भाई है। हाँ। अच्छा। तो दोनों जन भाई अस्कट ही अस्कट हो। ये तो भयानक है क्या अस्कट नहीं अस्कट? ऐसे? तो तुम्हारी ताली नहीं पटत हुई? एकदम परफेक्ट पटत। अच्छा। कभी कभी। हाँ, हाँ। ये तो हम तो भयानक पड़थे जी। कैसे? ऐसे। अच्छा। ऐसे मौसम रहते हैं। कहाँ है भौजी बुलाए? हाँ। हाँ। बहुत दिन हो नहीं देखे। वाह, वो दिन तो देखे हो, कहाँ रहेगा, मुलाकात का बात करता है। वाह, बस में देखे हो ना सर, हाँ। बस में देखे? हाँ। हमारे गाँव में नहीं देखे। कौन सा को देखे हम खेत जा रहे? खेत जहाँ हम नहीं देख के बैठे। वाह। बहुत ही। सही? यहाँ से है। वाह, क्या फर्क रहा है भैया? हो गया? यहाँ को भड़काए वाले काम करते हैं। भड़काए वाले काम ही नहीं है। बहुत ही एकदम भड़क रहा है हमनी पेड़ के नीचे में। भयानक कहीं के बरत। भयानक देख के बरत रहा है भौजी। अरे। हाँ। मोला कैसे पता नहीं है यार? पीने क्यों? हाँ। तो बरतेच रहा है। सांझ की नो नहाने वापस आओ, तब ले भौजी बरतेच रहा है। अरे, सवेरे शाम तक बरत रहा है यार। सवेरे से शाम तक बरत रहा है भौजी। ये तो हमारे गाँव घर में खाती है यार। वाह, मत पूछ। ओकर बरई देखे ना, पूरा गाँव बांध दियो। हाँ? इतना बड़े, इतना बड़े है। तो औरत रखे नहीं है यार। नहीं है? बिल्कुल खिलाफ वाले औरत। हमर बताए कौन भैया? और भाई ये देखा? हमें निकाल हो यार। बोला, बोला। तत्काल निकालो। तत्काल निकालो। अब के जाने बेटा तोर भाई ये? अरे आगे में बोला होते यार। बिल्कुल हो। तत्काल आवे। फोन करके बोला। नहीं, नहीं, मोबाइल नंबर बता दो। मिस कॉल, हाँ? मोबाइल नंबर। Mobile number? हाँ। 4920181520। हाँ, लिखा दे, लिखा दे। लिखा दे। एमे मिस कॉल कर देबे। कैसे जी 12 ठन शून्य मिला रे? हैं? 12 ठन शून्य मिला रे। 12 दर्जन निकले, 10 के चल। हाँ, वही 10 ठन किलो कर दे रखे। हाँ, हाँ। वो चल जा रहा। तो मैं जा रहा हूँ भैया। जा रहा हूँ। बाय बाय। कहाँ तोर मौसी हो?